ओ केवल कुंड रे गणे, भगत उबारे बाबो दुष्ट ने मारे। ऐसा ऐसा काम म्हारे साहिबो करे। ओ। पांच प्रणाम मेरे माजी रे पूता। कृष्ण रे दरबार जुड़े, पांच पांडव ने माता पिता। हे कृष्ण रे दरबार जुड़े, मंडप मंडाणा घर समाना। केवो रे कृष्ण जी कुण रे घड़े, मंडप मंडाणा घर समाना। हे केवो कृष्ण जी कुण रे घड़े, भगतन तारे बाबो दुष्टन मारे। ऐसा ऐसा काम म्हारो साहिबो करे। ओ। बोलो भगत और भगवान की जय। विश्वकर्मा जी भगवान की जय हो। महापुरुष कह्यो के माघ भळियो हथनापुर मोई, पांडु बात ने ध्यान धरे। मंडप मंडोणा धर असमाना, केवो पांडु है कुण घड़े। पांडु बैठो बैठो मन में यूं विचार करियो कि भाई भक्ति घणी करी और भगवान कृष्ण ने हमेशा साथे रह्या और वेद पुराण भी घणा ही बाच्या, पण ओ एक विचार ओ भी करियो ही कोनी कि आ धरती किण बणाई, आकाश किण बणायो। ओ विचार करियो ही कोनी। इणो भी निर्णय होणो चाहिए। तो पांडव है माता कुंता ने विचार कियो भेळो कि भाई इणो तो मैं नवेड़ो कुण करे। तो के यूं करो, माजी कुंता कह्यो कि भाई अपणे छोटो मोटो काम भगवान कृष्ण है जो रस्तो बताया करे। और हमेशा वो भेळा ही तो आपो रेवता, आपणे रस्तो वे बतावता, हकरी पोरी तो हगळी आपणे वे निवेड़ता। तो उठे ही झालो उण कृष्ण भगवान कने जो वो इण बात रो निवेड़ो कर सके। यूं ही तो बीजो करे को। तो के हालो। तो के पांच पांडव ने माजी कुंता कृष्ण रे दरबार जुड़े, मंडप मंडाणा धर असमाना, केवो कृष्ण जी यो कुण घड़े। हाथ जोड़न कह्यो कि हे भगवान, तीन त्रिलोकी रा नाथ, ओ आकाश किण बणायो, धरती किण बणाई? ओ मोरे बैठ बैठ यो विचार आयो जको इण बात रो नवेड़ो करणो पड़े। तो भगवान तीन त्रिलोकी रा नाथ है, वे आद जुगादि हा, कि वो सतयुग में ही हा, त्रेता युग में ही हा, द्वापर युग में ही हा। तो भगवान तो आद अनादि हा, वो एक रा एक है, ज्यों जुग पलटियो, ज्यों नांव पलट गयो, पण वे कोई हा तो एक रा एक। तो भगवान कृष्ण तो कोई बात सुणे ही कोई नहीं, पण भगवान कह्यो कि मारे मुंडे हूँ कह दियो तो अभिमान हो जाए। केवो तो है मने ठा है तो हमारा अभिमान हो जाए। वो कह्यो नी कि बड़ो बड़ाई नी कीजिए, बड़ा नी बोले बोल, रहीम ना हीरा कब केवे म्हां लाख हमारो मोल। हीरो 1.25 लाख रो है, पण वो यूं कदी को कहे नी के 1.25 लाख रो मोल है मारो। भगवान कृष्ण कह्यो के बेटा इण बात रो तो मने ठा है कोई नहीं। और जय बाबा री, जय बाबा री। अब तो के बाप जी, हे भगवान, तीन त्रिलोकी रा नाथ, थने ठा नी है, मैं किण कन जाऊं? तो के यूं करो, थे न मैं हैंग भेळा ही हालो, ब्रह्मा जी कने हालो। चार वेद ब्रह्मा जी कने है, वे आपणे इण बात रो निवेड़ो कर देही। जणो वे निवेड़ो करी जणो थारी शंका मिटी, जणो मोली शंका भेळा भेळ मिट जाई। तो के हालो? तो देखो, पांच पांडव और श्री कृष्ण भगवान ब्रह्मा जी रे पास में जावे और ब्रह्मा जी वाने कांई जवाब देवे, कांई देखे भगवान। पांच पांडव ने श्री कृष्ण जी, ब्रह्मा जी रे दरबार जुड़े। पांच पांडव ने वो श्री कृष्ण जी। ए ब्रह्मा जी रे दरबार जुड़े, वे परखवा पाए लगा। हरि आयो ने निवाण करे, वे परखवा पाए लगा। हाँ, हरि आयो ने निवाण करे, ए भगतों ने तारे बाबो, दुष्टों ने मारे। ऐसा ऐसा काम म्हारो सायबो करे। ए, हाँ, हाँ। हाँ, श्री कृष्ण जी पूछे वार्ता, हे ब्रह्मा जी बात ने ध्यान करे, श्री कृष्ण जी वो पूछे वार्ता। ब्रह्मा जी बात ने ध्यान करे, मंडप मां दोणा धरे समाना। एक वो ब्रह्मा जी कुण रे घरे, मंडप मां दोणा धरे समाना। एक वो ब्रह्मा जी कुण रे घरे, भगतों ने तारे बाबो, दुष्टों ने मारे। ऐसा ऐसा काम म्हारो सायबो करे। लीला धोळा बाबा, घोड़ा रे कमर रे लीला धोळा रामा। ए घोड़ा रे कमर रे बाग वाली जणलारो रामा, बाग वाली। जणलारो ए। ए नगर नारायण सूं विणसी पधारिया, नगर नारायण सूं। आरती री बेला, पधारो सेवा आरती री बेला। पधारो बाबा गोपधणी देवो दर्शन, बलियारी देवो दर्शन, बलियारी ओ जय। रामदेव पधारिया रुणेचे ओ, रामदेव पधारिया डाली बाई आगे, राम डाली बाई आगे। अरे वाने ओ जय। माता रे मैणादे करे आरती, माता मैणादे बाबा। करे थारी आरती भर मोत्यां गज, राम भर मोत्यां गज। गज थारे ओ जय। मेवानपुरा वाला, ए मालजी पधारिया मेवानपुरा वाला। मालजी पधारिया गारू लिखियो आगे माल्यो। ए दारू लिख आगे माने ए। करे हरे आरती रानी रूपादे बाबा। करे हरे आरती भर मोत्यां गज। हरे राम भर मोत्यां गज। गज थारे ओ जय। कशभुजन देसड़ा, थोड़ा दे पधारिया कशभुजो रे देसड़ा। ए थोड़ा दे पधारिया वे संत बड़ा मेणधारी बाबा, संत बड़ा मेणा। ए धारी वो जय। ओ हेत प्रेम सूं हीरा नीपजा, हेत प्रेम सूं। ए हीरा नीपजिया कोडला, कटियाणी रोणिया कोडला। कटियाणी रो जय। नकली दौलता, वंटे हरि रे देव रे नकली दौलता। बाबा बंटे हरि रे देव रे रुवा। धर्मी भेळा पधारो गोगा धर्मी बाबा देवो दर्शन। बलियारी ओ रामा देवो दर्शन। बलियारी ओ दे। बोलो बाबा रामदेव भगवान की, केसरिया कंवर गोगे जी महाराज की, भोमिया भूपाल की जय हो, बजरंग बली की जय हो। तो भगवान कृष्ण कह्यो के भणो, एड़ी बात है, चार वेद ब्रह्मा जी कने है, तो आपां हेंग ही हालो ब्रह्मा जी रे दरबार जको उठे जान पूछो, जको ब्रह्मा जी बात बताई तो थोरी शंका मिटी तो म्हारी मिट जाएगी। म्हारे भी या शंका है कि मने आपने ठा को। तो के हालो। चलो केवे, पांच पांडवों ने श्री कृष्ण जी ब्रह्मा रे दरबार जोड़े के ब्रह्मा आसन छोड़ने उठ्या, ब्रह्मा जी हरि आयो ने निवण करे। मंडप बनोणा धरा समाना, कहो ब्रह्मा जी कुण घड़े? भगत उबारे दुष्टों ने मारे, ऐसा ऐसा काम म्हारो साहिबो करे। ब्रह्मा जी कहे रे, आ केड़ी आफत गळे हाथ पड़ी गई। भगवान तीन त्रिलोकी रा नाथ है, ए ही हाथे आ गया पूछण वास्ते। घट बंधन रा धणी है और ए ही पूछने आया। ब्रह्मा जी कहे कि ठीक है, तो के हाँ। श्री कृष्ण जी पूछे वार्ता, ब्रह्मा बात ने ध्यान धरे के लिखिया सोई में बास लिखिया, अणलिखियों री साखा कुण भरे? भाई वेद तो मैं ही घणी पढ़िया, पण आ बात है वेद रे मोय तो आई कोनी। और इयों ही कह दूं तो अणलिखियों री हाखा कुण भरे, वा हाची है कूड़ी कोई ठा पड़े। हाँ, लिखिया सोई में बास लिया, अणलिखियों री हाखा कुण भरे? अणलिखियोड़ी कोई थोने घड़न हुणाई दूं तो बाप कोम कहीं आवे कोई। इण चार वेद रे मांय तो कठे लिखियोड़ो है कोनी। अर मैं तो वेद है बोल दी। जणो भगवान कृष्ण कह्यो के जणो पछे हमें कठे जावां तो? एणो तो के यूं करो, मैं अठे प्रगट होयो जणो महादेव जी प्रगट पहला होयोड़ा देखिया मैं। भगवान शिव असंख जुगों रो जोगी है। ओ शिव जी जो ऊं रखने जाओ परा, बे थोने हगळी बात बताई दे। तो भगवान कृष्ण और पांडवों कह्यो कि थोने भेळो हालणो पड़ो, छोड़ो कोनी। तो के हालो। जणो पांच पांडवों ने श्री कृष्ण जी ब्रह्मा जी मारे संग सड़े के पार्वती मारो बसन हांभळो, शिव जी कठे मारा नैण ठरे। जणो कई हुयो कि महादेव जी ने पहला ही ठा पड़ गयो कि एक आफत मारे गळे में आई है। और पार्वती ने कह्यो, पार्वती जी कह्यो, थे यूं करजो, हूँ गुफा में बड़ूं, जो बे अठे आवे जणो यूं कह देजो कि बाबो अठे है ही कोनी, कोई कठे नी गया, कोई बाहर घूमण गयोड़ा है। पार्वती कह्यो कि कूड़ मैं हूँ को बोलीजे, नी हूँ बोली नी कोई मैं हूँ बोलीजे। हूँ तुम्हारे जकी बात है जकी का। हाँ। तो इतनी बात करते करते ही वे तो पवन वेग में चलण वाला तो आवते कोई टाइम लागे। आ गया और भगवान शिव है जो गुफा रे में जान लुक गया। जणो कह्यो के पांच पांडवों ने श्री कृष्ण जी ब्रह्मा जी मारे संग चढ़े के पार्वती मारो बसन हांभळो, हांभळो, शिव जी कठे मारा नैण ठरे। शिव जी कठे महादेव जी? पार्वती जी, मने महादेव जी ने बताओ, कई गया है? तो के ये हमारे इन गुफा में बढ़िया गया। बापजी, बाबूजी कहे के हाचो बता दिया के, तो के मैं कह्यो नी, हूँ कूड़ बोलूँ को। अब हंसता मुळता आया बारे। को बापजी, आप एड़ा एड़ा महापुरुष, श्री कृष्ण भगवान, ब्रह्मा जी, पांच पांडव, आज म्हारे अठे आवणो थोरे कीकर होयो, अठे तो राखड़ रा ढिगला पड़िया है, बीजो कीं है कोनी, जटा बिखरूड़ी है, दूजो कोई है कीं कोनी। तो के श्री कृष्ण जी पूछे वार्ता, शिव जी बात ने ध्यान धरे, मंडप मंडाणा धर असमाना, को शिव जी आ कुण घड़े? हे शंकर भगवान, आ धरती किण बणाई रो आकाश किण बणायो, इण बात री म्हारे शंका है। महादेव जी कह्यो, बेटी, आ केड़ी गळे आई आफत? भगवान ने क्यों ठा कोनी, तो ई जाणता पूछे। हाँ, तो महादेव जी विचार कियो कि हेंग लोग के भोलेनाथ, भोलेनाथ, नी तो भोला कोनी। तो के बाप जी एक बात है, तो के को, के सतजुग री लगान कलजुग तो हूँ कह सकूं, पण जोग री कला हेंग म्हारे कने है। जोगी किण कला में खेले, किण तपस्या में खेले, सतजुग री बात है जको भी बता सकूं। जोग रे बारे में कोई भी पूछो तो हूँ सतजुग लगान कलजुग तो ही कह सकूं। पण ओ डेरो भाईड़ा म्हारे ही कोनी देखोड़ो, मने ठा है कोनी। हाँ, उण पहला रो है किता। अब मैं कांई करूं तो किण कन जाऊं? जणो कह्यो कि सतजुग जाणूं, जोग पछाणूं, मैं क्या जाणूं कोण घड़े। खट दर्शन खिलके में जाणूं भाई, मैं क्या जाणूं आ कुण घड़े। खट दर्शन खिलके में हेंग जाणूं हूँ, पण ओ डेरो मैं हंज को आवे ने म्हारे आ बात हुणोड़ी कोई। अरे महादेव जी थे भली करी तो बस हमें जाऊं किण कने? तो के सुमेर गिरी पर्वत रे माथे कुमेरो रिख धूणी तापे। चार जुग बदीतमान होया, कई बार प्रलय हुई और कई बार रचना रची, पण वा धूणी अमर री अमर है। वा प्रलय में कदी आई को या, वा एकदम शामिल है। उण कुमेरे कने जाओ प्रभु, तो हमें बता दे। तो के हालो थे ही भेळा, थे ही भेळा हालो। तो के ठीक है, हालो भाई। जणो कह्यो के पांच पांडवों ने श्री कृष्ण जी, ब्रह्मा जी, ब्रह्मा शंकर संग चढ़े के देह परकमा पाए लागा, हरि आयो ने निमण करे। कुमेर जी आपरो धूणो छोड़ परो हमें बुआ, हो, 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 चार पदमी रा देवता म्हारे द्वारे आज आवे कीकर? महादेव जी, ब्रह्मा जी, भगवान श्री कृष्ण है, पांडव है, एड़ा एड़ा चार ही पदमी रा देवता आज म्हारे अठे आवणो कीकर होयो यार। हाँ, मैं जा पगां पड़िया। जणो कह्यो के पांच पांडवों ने श्री कृष्ण जी ब्रह्मा शंकर संग चढ़े, ऊठ कुमेरो पाए लागो, हरि आयो ने निमण करे। मन श्री कृष्ण जी पूछे वार्ता, और कुमेर जी बात ने ध्यान धरे। मंडप मंडाणा धर असमाना, कहो कुमेर जी ये कुण घड़े? कुमेर जी के हाँ, धरती किण बणाई, आकाश किण बणाई, इण बात री म्हारे शंका है, जणो बुआ आया हमें तो के। कुमेर जी विचार कियो रे भाई, तीन त्रिलोकी रा नाथ है, घड़ बदल रा धणी है। अजाण बण परा म्हारे कने आया, तो एड़ो म्हारे नफो लेणो कोनी। नटन लुगा जड़े भगवान कृष्ण आंगळी हलाई, कह्यो के हमें एणो आगे कठी जावण ने जग्या को। जाके तू मिली कर कने। तो कहणो पड़ी तने। जरूरी। तो के बाबजी, हमें कहूं तो ठीक ही है, पण मने कोई हपनो आयो। अरे। जो हपने री बात हूँ कह सकूं, हमें हाची कूड़ी रो मने ठा है को। है कोनी, आप माथे डाल दी। भाई कोई ने हपनो जमोने रो ही आवे, पण वो यूं गारंटी तो बोले नी कि भाई जमोनो आई, मने एड़ो हपनो आयो है। तो कुमेर जी कहवे कि भाई यूं है कि हपने री बाजी एक समय हूतो और मने हपनो आयो, बा हूँ थोने हुणाई दूं, लार री बात मने ठा है। का हगळा ही खुशी होया कि भाई एड़ा हपना री हुणा तो खरी, गाळो तो निकळे। तो के बाबजी एड़ी बात है के उत्तर खंडा रा पवन बाजिया, पहाड़ पर्वत परलय करे। चांद सूरज धणी कठे राख्या, अविगत री गत कुण लखे। बाबजी हूतो मने एड़ो हपनो आयो, जको ऐसो पवन बाजणो हरू होयो, जको नी तो कोई चंद्रमा रो प्रकाश दीयो, नी कोई सूरज रो दीयो, कोरो धंधुकार ही धंधुकार हो। एड़ो एक मैं देख्यो है। चांद सूरज धणी कठे राख्या, अविगत री गत कुण लखे? भगत उबारे, दुष्टों ने मारे, ऐसा ऐसा काम म्हारो साहिबो करे। तो के ठीक है, भळे। तो के बापजी, समुद्र है जको कई हुयो के एक समय ऐसो तप्यो जको ऐसी गर्मी हुई जको समुद्र रो पाणी बिल्कुल सूख गयो है। अन समुद्र रो पाणी हूको अन ऐसी गर्मी पड़ी, अन का म्हारे वो कमंडल है नी, इण कमंडल रे मांय पाणी कदी हूके नी, मने कदी तिर लागे नी। जणो ऐसी गर्मी पड़ी, जको सात समुद्र रा नीर सूखिया, 900 नदियों रा नीर कठे हैंगी हूक परान रिया अन का कमंडल वालो पाणी हो गयो न मने भी तिरस लाग गई। जण मैं यूं विचार कियो रे कि भाई तिर तो मने कदी लागी कोनी, आज कीकर लागी? तो के लागी तो की बात कोनी, कमंडल में पाणी घणो ही है जको पी ले। कमंडल ने हाथ घालियो, अन का बिल्कुल हूको पड़ियो। विचार कियो रे कोई गुरु रो कोप हो गयो माथे, मने कदी तिर लागे नी, इण कमंडल रो कदी पाणी हूके नी, आ बात कई हुई? अब कुमेर जी कहवे के भाई मैं दौड़ियो, दौड़ियो, दौड़ियो जायो के कठी न कठी पाणी मने मिली जठी पीऊं के, होठ हूक गया। अब दौड़ते दौड़ते कुमेर जी के मैं गयो वनवास रे मांय। अन एक जोगीसर आयो, मिलियो। जोगीसर रे खाख रे मांय झोली, झोली रे मांय हुरड़ी, हुरड़ी रे पांच बच्चा। जको बा हुरड़ी ने निकाल यूं नीचे छोड़ी है। और पांच ही बच्चा है जको उणने सूंघण लाग गया। सूंघण लागा वे पांच ही बच्चा सूंघ परा अलगा होया। जणो कई कह्यो, ऐसे रूप में मिले सूरड़ी, बिसिया धावे सूण करे, एक विप्र ने दूजो सुरगुरु, मने इमरत री मनवार करे। ऐसे रूप में आयो जोगीसर, अन मिले, हाँ, ऐसे रूप में मिले सूरड़ी, बिछिया धावे सूण करे, एक विप्र ने दूजो सुरगुरु, अमियों री मनवार करे। सूरड़ी ने जो छोड़ी, अर का बच्चा सूंघ परा अलगा होया, अन का विप्र कोई ब्राह्मण हो जो उण कह्यो के कुमेरा, क्यों तिरों मरे हावी जे, सूरड़ी रे दूध घणी आवे, जो तू पी ले के नी, थारी तिरस बुझ जाई। कुमेरो के मैं ना दे दियो रे, सूरड़ी रो दूध हूँ कीकर पीऊं के? मैं ना दियो। आ बापजी म्हारे हपने री बात है हो। मैं देखी कोई, मने हपनो आयो। हाँ ठीक है, सिद्ध लगा हुणे के भड़क है आगे के। तो के फिर विचार कियो रे भाई, हमें पाणी हाथ आवे कोनी, हुरड़ी दूध हूँ पीऊँ नी। उणूं आगे गियो, अन गाय रो एक पग मंडोड़ो जको छोटो खबोलियो वो भरियोड़ो पड़्यो। कुमेर जी के पाणी तो इणमें पड़्यो है, पण होठ ही भी नी निठ। बत्तो तो है कोई नी। पण खैर सला, होठ तो भिजाऊं परो। अब पेटा आळी पड़ परो कुमेर जी कहे कि मैं पाणी पीवण रो विचार कियो, होठ भिनोड़ो रा जेड़े एक मांऊं मासलो निकलियो। कहे रे कुमेरा, करे कांई तू? तू तो भळे ही कठी जान पी जाई बेटे बाप, हूँ अठे मर जाऊँ नी। पाणी रो जीव हूँ। और तू आ पाणी पी मने मरणो पड़ी। का विचार कियो रे, वाकई में है तो हाची बापड़ो, ओ जीव मर जाए। जिते वण मासले एड़ो भयंकर रूप कियो। अर अठीनूं है जो सग ग ग दणी हजी बोन डाबरी मूं पाणी चढ़णो हरू हुयो जको स्यारूं मेर पाणी फिर गयो। कोरो जळेकार जळेकार हो गयो। जळेकार होयो, गळे उणो पाणी आयो, अन कुमेरो के मने डर लागो के हमें काम हो जाए हमें। जिते यूं विचार करते करते होठों हूँ तो पाणी आयो। कांई यूं थोड़ गयो एड़ियों माथे ऊंचो होयो तो पाणी तो ऊंचो बू आवे, मोटे कठे फर्क पड़ेगा। का मने एकदम घृणा आई, डर लागो रे, हमें करूं कांई। एकदम पाणी पेट में उतरियो अन का अपने आप पाणी पासो उतरणो हरू हुयो जको रेवल में आ गयो। अब उणी मासले केवे रे कुमेरा, हमें परलय हो गयो है, परलय होण आलो है। हमें बाकी कीं को रे हो। हमें धूणी लादेला को ले, नी तो मारे पीठ माथे बैठ। जको हूँ तने हागी जगह पोसाई दूँ, नी तो थूं पछे अठे रे लागो। पूरो जलेकार हो गयो, परलय हो गयो। ठीक। जणो पछे वो कुमेर जी के भाई उण मासले रे ऊपर मैं चढ़ियो। मासले ऊपर चढ़ियो जणो कांई है कि मासले कह्यो कि भाई एक दरखत आवेला बड़, उणने नीचे हूँ है जो निकल जाऊँ हपड़दाणी। जको थूं पहले हूँ ध्यान राख दे, डालो पकड़ दे, डालो नी पकड़ी जो तो मने ठा कोनी कोई कटी जाओ तो पड़ेला। अर उण बड़ रे नीचे निकलूं, जो थूं थारे पहला हूँ हावचेत हो जाई, डालो पकड़ ली। अगर डालो नी पकड़ी जो, तो पछे मने ठा कोनी भाई कटी जाओ तो ऊपर है। अब है जको उण मासले रे ऊपर कुमेर जी के मैं चढ़ियो। अर मासले रे ऊपर बैठो, अन का वो मासलो लेन उड़ियो, जको जावते जावते वो बड़ आवतो दिख्यो, अन का कुमेर जी तो दो ही हाथ के मैं तो यूं ऊंचा कर दिया पहला ही। अब बड़ नजदीक आयो, अन के डालो पकड़ हेठ हो गयो, मासलो तो नीचे निकल गयो। अब उण डालो पकड़ी जियो उण टेम रे मांय कांई है कि यूं निगे दीनी अन का एक पान रे माथे छोटो बालक हूतो है। कुमेर जी विचार कर रहे हो, ये छोटो बालक इण माथे आयो कठूं? बड़ रे पान रे माथे। अब है जको होले होले, होले होले कुमेर जी के मैं नजदीक गयो उणे तो बड़ इतो गहरो, सूर्य री किरण पार नी वे। अब उणे नजदीक गयो, अन का उण बालक है जको एकदम उबाई कीनी, जको मोय कई सूरवीर है जको बाण झालोड़ा, महाभारत रसियोड़ो, सूरवीर लड़े उबा, जोधा लड़ता मैं देख्या, उबाई कीनी बाले जणो। हाँ, ठीक है। भगवान कृष्ण ही होंकारो दे, ब्रह्मा जी होंकारो दे, हाँ, बात तो ठीक है, साची बात है। तो पछे हमें कुमेर जी लारली बात तो है ठीक है, बात कही जकी तो थी साची है, पण हमें थाने यूं हपने रे में कोई ओळखणी में आयो कि वो हो कुण? के थाने पांच बच्चा और सूरड़ी बा है जको झोली मूं निकाली वो जोगी आयो न वो कुण हो, यूं कांई थाने ठा है? एड़ो कोई हपने रे में थाने ओळखणी में आयो? कुमेर जी के सा हपने री बात है, मने ठा कोनी, कूड़ो तो मैं हूँ कहीजे कोनी, पण ए महादेव जी है नी, उणरो नी और उणियारो एक हो, ए ही जा, हूँ तो यूं जाणूं। अरे सा, अरे। का कह्यो के हाँ, वाकई में साची बात है। तो के कुमेर जी के हाँ, तो पछे बे पांच बच्चा न हूरड़ी, बे कुण हा, यूं थाने कांई ठा है थोड़ो? के भगवान कूड़ नी बोलावे, पण माजी कुंता जी हूँ जागूं जणो सूरड़ी तो ए ही जा। और पांच बच्चा जको पांच पांडु हा नी, ए ही हा। मने तो भाई हपने री बात है, ठा कोनी हावळ, पण भगवान कूड़ नी बोलावे, ए उणियारो ही रो आवे मने तो। तो के वाकई में साची बात है। तो के एक विपर ने दूजो सरगरो अमियों री मनवार करे, तो दूध री मनवार करी, बे कुण? वो कांई थाने ठा है? तो के विपर तो ब्रह्मा जी महाराज हा, मनवार करी, तो वो ब्रह्मा जी रे नू और उणियारो रलतो मिलतो ही है। ए ही जा, बीजो था कोई नहीं। ठीक। तो के एक विपर ने दूजो सरगरा, सरगरा वे कुण? तो के द्रौपदी जी रे गुरु हा नी वाल्मीकि जी। भगवान कूड़ नी बोलावे, पण वे हा। हाँ, के ठीक है। तो के वो मासले के कह्यो के थाने, के हाल थाने धूणी माथे पुगा दूं, पछे है जो थाने लादे कोनी धूणी, वो कुण हो, यूं थाने ठा है के? के भाई बीजो तो मने हावळ ठा है कोनी, पण वो कह्यो के कश्यप ऋषि रे कमंडल मोई धूप धरियो रूप मसी को, के भाई, हाँ, कश्यप ऋषि के कमंडल माई धरियो रूप मसी को, के समंदर जाय शंखासुर मारियो, लायो वेद मुंदी को। अरे मत दे दान जमी को, बलि राजा तू मत दे दान जमी को। वो मसी को रूप धारियो न कमंडल रे माई, वो विष्णु भगवान और वो मासलो एक जेड़ा ही है, मने तो एड़ा ही है, बीजो कोई यहाँ को। हाँ, जणो तो के साची बात है, कूड़ी तो कोनी। पछे थे उठे गया, धूणे पहुंचिया। जणो थे को के एक बाळक हुतो पोन रे माथे। पछे उबाई कीनी, महाभारत रसियोड़ो मायन, वो कुण है, थने कोई हमज में आई? तो के भगवान कूड़ नी बोलावे, भगवान कृष्ण आला अन पग उण बाळे आला भळे नो ही फर्क नहीं है। ए हग गया। वो केवे के माथो मेरू समान, पग प्याले परटिया, तू पराग बड़ रे पोन, कीकर समायो सांवरा। भाई, मने तो कूड़ बोलणो आवे कोनी, हूँ तो मारे हपने री बात कहूँ। पण वे भगवान रा पग न कृष्ण रा ना एक जेड़ा ही। का कह्यो के ब्रह्मा हसने महादेव हसिया न ख्याली मन में ख्याल करे, घरे आप औरों ने पूछे न घर घर भटकतो कृष्ण फिरे। अगले ही कह्यो के घर नळ आई जान, हामी रोवतो फिरिया कर। पाछो लाने आज को कबीर जी रे मुंडे न्याव करायो।